हो काढ दिए थे बाहर देश तै। हेलो, हेलो। बढ़्या दोबारा करेज रे। यो हिंद भूल ग्या हिंदी नै, आज बण्या फिरै अंग्रेज रे। काढ दिए थे बाहर देश तै, बढ़्या दोबारा करेज रे। हिंद भूल ग्या हिंदी नै, बण्या फिरै अंग्रेज रे। काढ दिए थे बाहर देश तै। सोने की चिड़िया भारत का इंडिया नाम हो लिया सै। आजादी सै कहण कहण की यो फेर गुलाम हो लिया सै। आजादी सै कहण कहण की यो फेर गुलाम हो लिया सै। गौ सेवा और ईश्वर पूजा, गौ सेवा और ईश्वर पूजा, भूल गए राम रे। काढ दिए थे बाहर देश तै, बढ़्या दोबारा करेज रे। हिंद भूल ग्या हिंदी नै, बण्या फिरै अंग्रेज रे। काढ दिए थे बाहर देश तै। सज्जनों, ये जो बातें हैं अपनी, जो लिखने पढ़ने वाली अंग्रेजी से कोई ताल्लुकात नहीं है इनका। ये बात है अपने संस्कारों की, अपने रीति रिवाजों की। जो हमारे रीति रिवाज पहले होते थे, बड़े छोटे की कदर होया करती, घर में भाई भाई का प्यार होया करता। आज बस शादी होई अर न्यारा बसा लिया, लाल लुगड़ी आणे आली की देर है, सबका न्यारा न्यारा बस जा है। न छोटे बड़े भाई की कदर, न माँ बेटे का, बाबू बेटे का, किसी का प्यार नहीं रहा। वो सारे संस्कार हम भूल गए। तो कैसे कैसे बताया कवि ने। राजगुरु, हाँ, राजगुरु सुखदेव, भगत सिंह, झांसी की रानी याद करो। गौस पटेल और मंगल पांडे, वो कुर्बानी याद करो। गौस पटेल और मंगल पांडे, वो कुर्बानी याद करो। के कसूर था उन वीरां का, के कसूर था उन वीरां का। आज बणा जावै अंग्रेज रे, काढ दिए थे बाहर देश तै, बढ़्या दोबारा। पर भाषा बणी रहे। सम्मान करो भारत माँ का। सज्जनों, जिस दिन हमारे भारत के महाराज श्री नरेंद्र मोदी अमेरिका में जाके हिंदी में बोले थे, भाषण दिया था, टीवी पे देख्या, रोंगटे खड़े हो गए थे देखने वालों के कि म्हारी हिंदी भाषा आज अमेरिका में भी बोल रही है। तो उस दिन पता लग गया था कि आज हम सच्चे हिंदुस्तान में सांस ले रहे हैं। अपनी हिंदी भाषा का, अपनी मातृभाषा का हमें अगर सम्मान करया तो देश अपने आप। तीन चीजें हैं हिंदू, गौ माता, मातृभाषा और फौजी। इनकी अगर रिस्पेक्ट जिसने कर दी, यूं समझ लो देश का बेड़ा पार है। क्या बताया? मातृभाषा हो, हो, मातृभाषा बणी रहे, सम्मान करो भारत माँ का। खुदगर्जी बेईमानी छोड़ कुछ ध्यान करो भारत माँ का। खुदगर्जी बेईमानी छोड़ दो, ध्यान करो भारत माँ का। झूठे की जय होती देखी, झूठे की जय होती देखी। आज सच्चाई का परहेज रहे। पाड़ दिए थे बाहर देश में, मजा तो बाहर अंग्रेज रे। हिंद भूल गया हिंदी ने आज, बड़े फिर अंग्रेज रे। पाड़ दिए थे बाहर देश ते। आज कोई भाई दूर तै पुराणे संस्कारां के मुताबिक दूर तै हाथ जोड़कर राम राम कर दे, मगर बहुत भोला भाई हो तुम, किमें नहीं बेरा इसने। अर हाय हेलो डिंग डोंग का जमाना है, हाय हेलो दूर तै करेगा, न्यू कह पढ़ा लिखा भाई, उसकी हाय हेलो वाले की रिस्पेक्ट है, लेकिन हाथ जोड़कर राम राम करणिया पागल। क्यों? के कारण? और एक और बात, सब चाहवै भगत सिंह पैदा हो। कौन कौन चाहता है भगत सिंह एक बार पैदा हो? हाथ खड़ा करके बताएं। सारे चाहवै हैं, लेकिन सारे नू भी चाहवै पड़ोसियां का हो, घर में ना हो। सारे बढ़िया लड़की छोटे छोटे कपड़े में डांस करे स्टेज के ऊपर, सारे देखणा चाहवै हैं, बशर्ते वो अपना घर का बालक नहीं होना चाहिए। सबकी सोच है। तो ये सोच जिस दिन बदल जाएगी अपनी, उस दिन देश का बेड़ा पार हो जाएगा। क्या बताया? राम राम जो, राम राम जो करे है वो पागल, हेलो करे है वो स्याणा। क्यों? के मजबूरी पड़ी वीर ने, पड़ गया गात दिखाणा। क्यों? के मजबूरी पड़ी वीर ने, पड़ गया गात